जो ई गिरिजन तेगमा छ जको लोक आपण गिरिजनुलु कोनी कन कन कजु एक आज रास वर्षती चाले जको विषय आपणेन मालम। हनुज एक सोयम बाबूराव कजो एक గిరిజన తెగకు సంబంధించినటువంటి వ్యక్తి 2016, 2017, 18 మధ్యనే गज्जे समस्या लायक दितीन गोरमाटी मरगे आपण जन मरगे ओ तिडिया। रास साधन एक अनुमान छे। आपण काई 30-40 लक्षल छा, वो रास कम छे कन। करेक्ट है, जो कम छे। जरो एदगरो जको आदमीने एदगे कोनी जको, वंगने नी जको, ओरसे नी वो। तो आपण अतरा दाड़ा ओपरी काई पट्टीचे कोनी। वो दोई केसे कोर्टुड डगरी, हाईकोर्टे 16, 18 घाले जको दोई केसेने, ये हमार परिधि कोनी कन, उंदेन डिसमिस करना। अब चालले जको काई, दयचेसी तम एక్కడ कसेना आलोचिंचले कोनी। गुड्डु मीद ईकल बीकिनट्टु, कुणको एक पीलेन कायको एक जिमती वाते कररे छे। समस्या ऊ कोनी काई आपण। आपणेन वलसवादुलु केरे छे। कुण वलसवादुलु? सर, वलसवादुलु कजे पदम राज्यांगमा छ के, कुणसी चरित्रमा छ के, ऊ एक देखनो। ओन आपण क्लारिफाई करलो। रेंडो विषयम काई, इंदेन कारणा, कुण कारणा? काडेर काई? काडेर काई? 70 संवत्सरालु वेगे आंध्रमा छ जको वार भाई, एसटी आंबळन 70 संवत्सरालु। मार अपील काई छ कतु तम अनवसरंगा काई कोई सभलु समावेशालु घालतो वेर काई छे। आज सवारे दी दाड़्या, उंदाड़ा सम प्रभुत्वमेती जान वाते कीदे छा, आपण छ जको थोड़ा से मेधावुलु, कतो अधिकारुलु, कुल संघालु हमसे जान वाते कीदे छा। आज सवारे सुप्रीम कोर्टेने काई मांगी जे जवाब गवर्नमेंट देणो पड़े छे, गवर्नमेंट देरी छे, दजु कीदे छा उंदेने। सो दी दाड़्या गवर्नमेंटेन डगर जाचे। केंद्र प्रभुत्वाने सुद्धा इदे लेटर लख मेलो छु, किशन रेड्डी लखतो मन समाचारम पूछो। इदे ई समाचारम छौ नेन देमेल कन किशन रेड्डीनी केसान जेरकाने सेंट्रल गवर्नमेंटेनी देमेल देस। ओर पछे सुप्रीम कोर्ट या विषयम छौ। आता कसेने एक आदमी काई वाते केरे जको सामळे छो काई? असी वाते पर डिफेमेशन सूट घाले असो। लेदा पोलीस स्टेशन ऊ कतके जरगत अवसरम छेनी। म ओत छूनी, म ग्वार भाई आते छू। ग्वारिया केरो को तो मनी लागे काई आते जे छून जाने। म ओत जान कसेन केस घालू। काई काई को केन तपायर प्रयत्न कररे छे। अनुकोनी दयचेसी तमने मालम छे जको लायर्स एडवोकेट पूछो। ई प्रजास्वाम्यमा छा आपण। प्रजास्वाम्यबद्धंगा बंचरे छा। आपण पर कति ग्वार भाई टेररिस्ट छेनी। कुणसी नक्सली आपण कतीच रानी है। कसे रानी कतु संत सेवालाल महाराज, हाथीराम बाबा, आपण आध्यात्मिकलु आपण देखे जको वरम छो। अतरा चिल्लरा कोनी आपण। పందులు కన్నట్టు కంటారు, रास वाते आरी छे। मारमा कर्रो छे तमने काई मालम, काई केणो। डीटी नायकन मकाल डीजीपी डिजान काई दिने जको पूछो। हाँ, एने कतरा ट्राई कररे छा को तम देखरे छो काई। करेवाळाने करे दो। नी करे तो तमारा वंगदे नी तो बैठ जाओ। पण हरेक वातेने काई को एक करन, काई को करा कन के जको तप्पु ई से भळन करा। तो वो कतराक आदमी आपण मुणांगंडे 35 लक्षल सा मंत्री छेंती। कसेन रेवंत रेड्डी अभी भी सोयम बाबूराव ने वेंकटेश्वरराव काल कना किदे, आपण नायकच केरे छे कचे, అది ఇప్పుడు వేసిన కేసు అది कन काई नायक साहब, काई केरे छो? 27, 24/7/2025 मोना जुलै घाले छे सार हो, एसएलपी योजना तो नोटिस आई छे। केस अबेर कोनी कन कूकोताम। नी करे वंगने तो बैठ जावा, बैठ जाओ। करेवाळ कोनी करिए। काई देश बिगड़ गो छे, जात बिगड़ गई छे। जात छे, एक छे जात। जात काई एक छेनी, काई छेनी, पण रच देसे। जेरकाणे case supreme court दिने जे लेटरनी देमेल देणो। कांग्रेस पार्टीने एक दो। कसेन कांग्रेस पार्टीती लालूची पड़रे छे को मन मालम छे। कांग्रेस पार्टी से जे नायक आपण ग्वार भाईन आपण पूछणोच पड़े काई। काई करन सीतक्का 3 लाख छेन जो एक क्वारी मंत्री करना का 35 लक्षल दिन छे जे एक ग्वार भाईन मंत्री देनी पर काई? देनी। इलेक्शन आंगे से एक जागा बैसन, ऊज एक एक कोया के काई छो, एक वार काई वाते करो टीवी तम दीटे काई? इलेक्शन मुणांग हमेन बेसारन। तमेने वो लंबड़वाड़ियाने काणा केन भी मार गवर्नमेंट आव तो म काम करूँ कना, ये आपणे पर कुटरा करे कोनी के, एक गुंडियाने सीतक्का नो। काई सीतक्का कसीन वाते करे नी? ओर कुण काई खागो? सात आदमी एमएलए छो, एक एमपी छे, चेयरमैन छे। अरे 35 लक्ष लेन तू काई छे? काई वाते करे रे? काई करणो कन देख रे छो तम? कांग्रेस पार्टी आपणेन घाली, कांग्रेस पार्टी आपणेन दिने, आपणेन अतराज मालम। परंतु कांग्रेस पार्टी आपणेन एसटी, हाँ, 20 वर्षेर पछे, 20 वर्ष मोसम करन पछे आपण लढे, आपण नायक लढे जना, काई को आपण माई गे तो काई अन्याय किदे, कांग्रेसेन वोट घाले कोनी का आपण? अभी घालन गेलचा कन ऊज केरो जको, आज काई जरगी जे पर कसेन स्पंदिंचरो कोनी। अनु कजना सार बीजेपी रो ये। यस, बीजेपी रोज के, बीजेपी वाळोज केरो छु म। आज ऊज प्रधानमंत्री, ई देश प्रधानमंत्री, वेల సంవత్సరాల कोणी ग्वारियार गुरिंची वात किदे कोनी प्रधानमंत्री 900 रुपया तार विरासत करन, हाथीराम बाबा बंजारा कन बार पाड़ो जको, ऑफिशियल का पाड़ो जको जू, आपणे मालम से बंजारा हाथीराम बाबा आपणे किदे गया, पण ऑफिशियल का कोणी किदे कोनी। टीटीडी चेयरमैन एलान, वो बंजारा कन केरान आज आपण गौरव कापाड़ेर देखा आपण। सेवालाल आतान जीवित ओर गुर्तिंपु हुई कोंती जन्मदिनम। काई करे ना कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी कोण द्रोह, कसेन द्रोहम करा? जेर अभिमानम जेने, पार्टी परंगा कोनी, जात परंगा, ये जातेर हुये जको, अभिती आलोचिंचो दयचेसी, एना कर्री जकोज कांग्रेस पार्टी काई? कोनी कन को कस तू? सोयम बाबूरावन बीजेपी टिकट दिनी कोनी हनु किदो कन। तू पार्टियां लिया, बीजेपी कतिको बीआरएस संग गेल जको तल्ला वेंकटराव लिया। वो दोई आदियान आज एसएलपी काल 24 नाड़ घाले कोनी, वो घाले जना तो नोटिस आई सार। उंदेन तू काढ the party अंतिक तो काढेनी। लगचेरला भूमुल दिने कोनी ग्वारिया कजको रीसोने। रासाद विधि सांभळो छु, काई को बंजारारन रेवंत रेड्डी पड़ेनी, काई पड़ेनी, तार बापेर, तार काई हमार आस्ती हम खा मिले, तार बापेर आस्ती हम खा देगा, हमार आस्ती तू खा दो, तार हमार पड़ेनी काई। लगचेरला भूमुल देनी, नी देतो असे काम करावस काय? जसे सोचो गोरमाटी। म राजकीय का फरक वोट घालो, म वोट जोली न जाऊनी। पण सोचो, असेन बुद्धि केणो। अभिती स्पंदिंचणो, रेवंत रेड्डी वेंटने स्पंदिंचणो। बला वो गुंडियाउन बला, हमेन बला, हम कांचा। 70 संवत्सराल पछे ग्वारिया कोनी, एसटी कोनी, केर काई भाई? अरे प्रधानमंत्री सुद्धा हमेन एसटी केमलो जना ये कुण काढेवा? कुणसो सुप्रीम कोर्ट काढे? काई तरा भांडे छांके? कोनी पण आपणेन चोर कतोई, आपणेन काड कतोई, आपणे एक रेणो। आंगळी वतावो तो मुणांगेर बेटा लतकोड़ा भिंजाणो। वो स्थायी मार आंके जको मार उद्देश्यम। वोन तम सपोर्ट करो, हम तमेन करां छा, एमा कोणी नानका मोटो काई छे, जातेर विषय। से भळन काम करां कन से राम राम केते हुयो। अन्याय अनवसरंगा एपरे से काई को ई के उंदाड़ा कुणी को एक काई को आर्यो इंडियन के काई मालम भाई, आर्यो इंडियन काई? मकदेर वई लको, वई कते लको, वई कुण किदो? ए पिलेन खातराव जो वाते करे तो ई पद्धति से के? वोन भी सेने कुण कुण को वाते घाले न वो मन पूछ रे। अरे वो तो फीमेल पूछ रे है। तमे फीमेल छो को? असेन काई करे न लाओ छो? काई छो? एपरे कुणी सुप्रीम कोर्टेन गे का आर्यो इंडियन पर? भंग्या भुक्या काई को लगन सेन नाम पाड़ रे। अरे मेधावुल हमेन ऑथेंटिसिटी करले बना हम काई कानी, वाते करानी, लकानी सुधा। मज कोनी, कुणी करानी। तारसी कुणी पियाखोर तमारसी कुणी वाते करे तो एकादी कुणी रिये तो करते भी है, पण ग्वारिया कुणी हनु करेनी। एकिन दीवणा ई करेक्ट कन मालम करला जेर पछे करच है। आर्यो इंडियन, द्राविडियन भाषा क्लासिफिकेशन किदे कन मन काल कळाया में। एक एवढी छ जको दक्षिण भारतीय छ जको भाषा छे द्राविडियन भाषा कतो से द्राविडियन वेजा के, तेलंगाना संस्कृति कतो तेलंगाना मा छ जको से ढेरियाज वेजा के, तेलंगाना संस्कृति ढेरिया छे, मालावरिया छे, एसटी छे, बीसी छे, ओसी छे, ऊ छे। हनु द्राविडियन भाषा हजारों भाषा घालन वो तो गण में लक मेले छे। आर्यो इंडियन भाषा कने क्लासिफिकेशन, वो क्लासिफिकेशन केर केर भाषा घाल मेले छे को देखो माई। काई को तमार मनसु ए घालन, एक करे, असे असे कोणी करे जे परे स्पंदिंचेर अवसरम छेनी। एकणा प्रॉपर्टी वे जाती वी। ओने वो जेर बापेर बेटा जको, वो जको, अरे को वेगी काई कन सदरेर काढनो। पण एने चाटलो बोसी कुक्कल कोटलाडा कजो, दनियान अवकाशम देणो मत कन केतो हुयो। इतिन काई वेनी वच जको आपण से एकणा मारे कच साबेती। ए हनु सिंगल सिंगल तम एने ओने करन सबल मत घालो। ఏది వాస్తవం, ఏది నిజం, జిల్లాల వారీగా మేధోమథనం घाला। ये मेधोमंथनमे अरे तार सुड़ाई तोन मालम है रुचि। तार सुड़ाई बामणेन खोरा बेटाने, कोमटियान खोरा, कसे छ क उंदेन मालम वजु देख।